अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दन के भलीकार आओ आया अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा बारो अज अवां वट चैप्टर नंबर 4 जो लेक्चर नंबर 3 आहे असां वटि न्यूलैंड वारी दर्जा बंदी यानी न्यूलैंड्स क्लासिफिकेशन। चैप्टर नंबर 4 आंसरन जी दौरे क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स असां पढ़ी रहा सी जंहिंमें असां डोब्राइनर के ट्रिके जो कायदो पढ़ियो सी। अज असां न्यूलैंड जे 8 जो कायदो यानी लॉ ऑफ ऑक्टेव जे मुतालिक स्टडी कंदासी। लॉ ऑफ ऑक्टेव में न्यूलैंड छा थो दसे असां के चए तो त जेकॾहिं आंसरन के सनन वधंदड़ एटमी मायन जे लिहाज खां तरतीब ॾिनो वञे त पोइ 8 नंबर ते ईंदड़ आंसर जूं ख़ासियतूं पहिरें नंबर ते ईंदड़ आंसर जे ख़ासियतुनि सां हिक जहिड़ियूं हूंदियूं। यानी इफ वी अरेंज द एलिमेंट्स according to their increasing atomic masses or atomic weights, then the properties of the every eighth element were similar to those of the first element. यानी न्यूलैंड असांखे इहो पियो ॾसणु चाहे त जॾहिं असां एलिमेंट्स जे 8 एलिमेंट्स जो हिकिड़ो ग्रुप तयारु कयूं जंहिंमें असां एलिमेंट्स के इन लिहाज खां तरतीब ॾियूं जो उन्हनि जा मासिस इंक्रीज थींदा हलनि त 8 नंबर ते जेको एलिमेंट ईंदो उन एलिमेंट जूं उहे ई ख़ासियतूं हूंदियूं असां वटि जेको असां पहिरें नंबर ते एलिमेंट रखे आया हुआसीं। जंहिंमें न्यूलैंड तरतीब ॾिनी लिथियम खां हिन स्टार्ट कयो हो यानी लिथियम जंहिंजो मास 7 आहे, बेरिलियम जो मास 9, बोरान, कार्बन, नाइट्रोजन, ऑक्सीजन, फ्लोरीन 7 एलिमेंट्स। 8 नंबर ते जॾहिं असां सोडियम रखियोसीं त सोडियम जूं जेके प्रॉपर्टीज हुयूं जॾहिं सोडियम 8 नंबर ते आयो त सोडियम जूं प्रॉपर्टीज उहे ई हुयूं जेके असां वटि लिथियम जूं प्रॉपर्टीज हुयूं। ईअं जॾहिं सीरीज के असां अॻिते खणी हलियासीं जंहिंमें मैग्नीशियम, एल्यूमिनियम, सिलिकॉन, फास्फोरस, सल्फर, क्लोरीन, पोटाशियम, वरी जॾहिं असां पोटाशियम खे 8 नंबर ते एलिमेंट तौर रखियोसीं त पोइ पोटाशियम जे लिहाज खां सोडियम असां वटि पहिरें नंबर ते एलिमेंट थी वियो। यानी सोडियम जूं प्रॉपर्टीज उहे हुयूं असां वटि जेके पोटाशियम जूं प्रॉपर्टीज हुयूं। अहिड़े नमूने सां कैल्शियम जूं जेके प्रॉपर्टीज हुयूं उहे हुयूं असां वटि जेके मैग्नीशियम जूं प्रॉपर्टीज हुयूं। यानी न्यूलैंड 8 एलिमेंट्स जो हिकिड़ो ग्रुप तयारु कयो त अहिड़े नमूने सां जॾहिं असां इन सीरीज के अॻिते खणी हलियासीं यानी कैल्शियम खां बाद में ईंदड़ एलिमेंट स्कैंडियम हुयो जंहिंजो मास असां वटि 45 हुयो त यानी जॾहिं स्कैंडियम खे इन सीरीज में रखियो वियो त स्कैंडियम जूं प्रॉपर्टीज मैच न पयूं कनि एल्यूमिनियम जी प्रॉपर्टीज सां। यानी न्यूलैंड जेको लॉ ऑफ ऑक्टेव पेश कयो असां वटि उहो फक़त एप्लीकेबल हुयो अप टू द कैल्शियम एलिमेंट ताईं। यानी कैल्शियम खां बाद में जॾहिं सीरीज के अॻिते खणी हलजे पियो त उन जूं प्रॉपर्टीज उन्हनि सां मैच न पयूं कनि। यानी इहो हिकिड़ो नंढड़ो ड्रॉबैक हुयो असां वटि न्यूलैंड जे लॉ ऑफ ऑक्टेव में। उन खां अलावा हिन सीरीज जे अंदर हाइड्रोजन जे एलिमेंट खे पिण इंक्लूड न कयो वियो छाकाणि उन टाइम त एलिमेंट हाइड्रोजन डिस्कवर थियल हुयो पर न्यूलैंड इन सीरीज में हाइड्रोजन के न खणी आयो। यानी इहो हिकिड़ो ॿियो नंढड़ो ड्रॉबैक हुयो। यानी ॿ इहे खामियूं नज़र आयूं असांखे न्यूलैंड जी लॉ ऑफ ऑक्टेव में त यानी हाइड्रोजन भी ऐड न कयो वियो ऐं कैल्शियम खां बाद में जॾहिं सीरीज के अॻिते खणी हलियासीं त पोइ उन्हनि जूं प्रॉपर्टीज मैच न पयूं कनि। उन खां अलावा न्यूलैंड पंहिंजे लॉ ऑफ ऑक्टेव खे मौसीक़ीअ जे सुरनि सां भेट ॾिनी। मौसीक़ीअ जा सुर यानी ट्यून्स ऑफ म्यूजिक। मौसीक़ीअ जा सुर असां वटि 7 सुर हूंदा आहिनि। कहिड़ा कहिड़ा हूंदा आहिनि असां वटि उहे? सा, रे, गा, मा, बा, दा, नी, सा। हाणे जॾहिं असां सुरनि खे काउंट कंदासीं त फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स, 7। हाणे जेको 8th नंबर ते सुर आहे असां वटि ट्यून आहे म्यूजिक जो उहो साॻियो ई आहे असां वटि जेको पहिरें नंबर ते आहे।
यानी जहिड़े नमूने सां ट्यून्स ऑफ म्यूज़िक जे अंदरि सुर बार बार रिपीट था थियनि पिया, पहिरियों ऐं अठों साॻियो थो रहे पियो, त न्यूलैंड जे चवण जो मक़सदु बि इहो ई हुयो त जॾहिं असां एलिमेंट्स खे अरेंज कयूं अकॉर्डिंग टू देयर इंक्रीजिंग एटॉमिक masses or atomic weights, then the properties of the every eighth element is similar to those of the first element. यानी अठे नंबर ते ईंदड़ हर अठे नंबर ते ईंदड़ आंसर जूं ख़ासियतूं उहे ई हूंदियूं असां वटि जेके उन आंसर जे लिहाज़ खां पहिरें नंबर जे आंसर जूं ख़ासियतूं हूंदियूं। यानी इहो हुयो असां वटि न्यूलैंड लॉ ऑफ ऑक्टेव, जिन जे मुतलिक़ तव्हांखे ॼाण ॾिनी। उमीद पियो कयां त तव्हांखे अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।